सब केहू के गोड़ छू के प्रणाम। टाटा आईपीएल 2025 के रोमांच हर दिन बढ़ रहल बा, हर शाम एगो बेहतरीन शाम हो रहल बा। अब चलिए आज के मैच के बारे में बात कइल जाओ, लेकिन उससे पहले रहुआ सभी चैनल के सब्सक्राइब करी जा, बेल आइकन के दबाई जा, ताकि क्रिकेट के अपडेट, टाटा आईपीएल के अपडेट हम रहुआ सब भेरी भोजपुरी भाषा में पहुंचा सकी। टाटा आईपीएल 2025 के एगो और धमाकेदार मैच एक दिने हुई गुजरात टाइटंस की टीम तो दोसर का दिने पंजाब किंग्स। जब दोनों टीम से शेर दहड़ियन जा त केकर गूंज कतना दूर तक सुनाई दी, वो आज के मैच में पता चल जाई। एक दिने भारत के प्रिंस शुभमन गिल के सेना जब मैदान में उतरी तो दोसर का दिने से श्रेयस अय्यर के सिपाही लोग जब मैदान में उतरी हैं जा, तो फिर इस मैच में धुआं उड़े के पूरा उम्मीद बा। विश्व के सबसे बड़का क्रिकेट स्टेडियम नरेंद्र मोदी स्टेडियम में ये मुकाबला खेलल जाई। जीटी के होम ग्राउंड है, लेकिन पंजाब किंग्स के टीम सोची कि आके इजा जीत दर्ज कइल जाओ। 5 बार ई टीम के आमना सामना भइल बा, जौना में 3 बार जीटी के जीत मिलल बा तो 2 गो पंजाब के जीत मिलल बा। इ तगड़ा मैच ऐसे ही बा कि जब पिछलका 4 गो मैच आपस में भई रहे दोनों टीम के, तो में से 3 गो मैच तो आखिरी ओवर तक गई रहे। माने सब केहू के कुर्सी के पेटी बांधे के पड़ी, काहे कि जब ये दोनों टीम मैदान में उतरी तो फिर धमाका होखी। नरेंद्र मोदी स्टेडियम के पिच एकदम रन से सनाइल रहेला, लेकिन टॉस बड़ा जरूरी रोल प्ले करी, काहे कि दोसरका इनिंग में चेज बड़ा आसानी से होला ई मैदान में। अब दोनों टीम के लव ट्रायंगल के बारे में बात कइल जाओ तो जीटी देने से शुभमन गिल के ऊपर नजर रही, राशिद खान के ऊपर नजर रही, और फिर मियां मैजिक देहे के मिल सकेला, मोहम्मद सिराज भी टीम में जुड़ गिल बने। तो वह पंजाब किंग्स देने से श्रेयस अय्यर, युजवेंद्र चहल के घिरनई ओला गेना, और फिर अर्शदीप सिंह के स्विंग गेंदबाजी देहे के मिल सकेला। युवा खिलाड़ी लोग खातिर टाटा आईपीएल एगो बहुत बढ़िया मंच बा, ई तो सबके पता चलबे कइल। लेकिन पिछलका सीजन साई सुदर्शन जीटी देने से सबसे ज्यादा रन बनौले रहन, 527 रन। तो मने नजर इनकरा ऊपर भी रही कि ई लइका जब मैदान में उतरी तो कैसे तहलका मचाई। अभी मैच में के विस्फोट मचा सकेला, तो जीटी देने से जॉस बटलर के ऊपर सबके नजर रही। लेकिन अगर वह पंजाब किंग्स देने से बात कइल जाओ तो भाई ग्लेन मैक्सवेल और मार्कस स्टोइनिस, ई दोनों जना एकदम गेना के कपार कान सुन कर दिहन जा। ई मैच में बल्लेबाज लोग के विस्फोटक अंदाज देहे के मिली, तो है अनुभवी गेंदबाजी भी देहे के मिली। तो रउआ सब बताई जा कि का जीटी के टीम अपना घर में दबदबा कायम कर पाई कि पंजाब की टीम आई और फिर पलटवार करी। रउआ सब ई मैच के बारे में राय दी जा कि के सबसे बढ़िया प्रदर्शन कर सकेला, के ई मैच के हीरो बन सकेला। ऐसे ही वीडियो के प्यार देते रही जा, चैनल के सब्सक्राइब करी जा, शेयर करी जा, सबके उभरी पहुंचाई जा। भोजपुरी माटी के भाषा में क्रिकेट के स्वाद देहे के मिल रहल बा, सुनी जा, ऐसे ही प्यार देते रही जा, और फिर हम ऐसे ही वीडियो बनावत रहब।